जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल विनी सीजी व्लॉग में। त संगवारी हो, आज हरे कमच्छठ के तिहार, तो आज मैं उपास हूँ, त अभी जात हन हमन पूजा करे बर। त चलो संगवारी हो, आप मन ला भी दिखात हूँ कैसे पूजा करथन अउ का का नियम होथे अउ कथा सुनबो ना, ओला भी आप मन ला दिखाहूँ। त ठीक है, आप मन बने रहो मोर व्लॉग में संगवारी हो, आखिरी तक बिना स्किप करे। और मोर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू, और जे संगवारी मन मोर वीडियो में नवा हो ना, ओमन सब्सक्राइब कर दू। त चलो मिलथन संगवारी हो। संगवारी हो, मैं तैयार हो गए हूँ। देखो, माँ ला भी दिखात हूँ आप मन ला। अभी तो रेडी हो गए हैं, ये देख सकते हो। त चलो जाबो संगवारी हो पूजा करे बर। संगवारी हो, त देखो मैं पूजा करे बर आ गए हूँ। देख सकते हो आप मन कतना ज़्यादा भीड़ हो गए है। त ये भीड़ ह हटी ना, ओकर बाद फिर मैं चालू करूँ संगवारी हो पूजा करे के। थोड़ा सा खाली हो जाही ना, ओकर बाद ही देख सकते हो सब लग गए पूजा करे में। बहुत ज़्यादा भीड़ हो जाथे संगवारी हो। आसपास के जो एरिया के मन ना सब झन आथे। देख सकते हो आप मन ह। संगवारी हो, चला मैं स्टार्ट करता हूँ पूजा करे के। हूम धूप दिखा देता हूँ, ओकर बाद फिर मैं पानी डालता हूँ। सब ला जल्दी रथे संगवारी हो, काबर कि जतना जल्दी मोर पूजा हो जाए, ऐसे करके सब देखत रथे। देखो, सब करते जात हे, हटते जात हे। कथा सुने बर ना सब ओती बैठत जाथे संगवारी हो, पूजा कर करके। तो अभी मैं करत हूँ पूजा। देखो, जल ला चढ़ात हूँ, ओकर बाद फिर अउ जो भी सामग्री लाए रहत ना, लाई है, नारियल है, फल वगैरह, फूल जो भी लाए रहत ना, सब ला चढ़ातन संगवारी हो। भीड़ भी इतना ज़्यादा हो जाथे संगवारी हो। देखो, सामने में ना पूरा सामान भी रखा रथे, तो थाली वगैरह ला भी रखत नहीं बने। और देखो, इतना दूर में रखे हूँ और ला ला के ना मैं हा चढ़ात जात हूँ संगवारी हो। जैसे मोर मइके में होय ना संगवारी पूजा, वैसे यहाँ भी होथे सेम टू सेम। त मोला इसे कोई अंतर नहीं नजर आइसे, पूजा पाठ के पूरा सेम होथे। ऐसे ही पहली पूजा करथे, ओकर बाद फिर कथा सुन के ना फिर आरती वगैरह होथे। त वैसे यहाँ भी होथे संगवारी हो, एकदम सेम। कई जगह ना अलग-अलग नियम रथे, कई ठो एरिया में देखे हूँ अलग ही रथे संगवारी हो, त यहाँ नहीं है, यहाँ बिल्कुल सेम ही पूजा करथे। जैसे देखे हो ना मोर माँ मन ला पूजा करत मोर मइके में, वैसे यहाँ भी करथे संगवारी हो सेम। तो देखो संगवारी, पूरा गोल से ना घेर के सब झन हा ना पूजा करत हे। एक भी जगह ऐसे नहीं है जेकर खाली होही, सब झन कोनो बैठ के कोनो खड़े होके सब झन गोल से करत हे। त संगवारी हो, मोर तो पूजा पाठ हो गे। अभी महाराज जी नहीं आए ना, तो थोड़ा सा फोटो सोटो खिंचा लेथन। और चलो, बाकी झन के भी थोड़ा सा वीडियो बना लेथो संगवारी हो। ओमन भी बिचारी मन ना देखत रहथे मोरो वीडियो आही करके, तो चलो एकर मन के भी थोड़ा सा मैं बना लेथो वीडियो। महाराज नहीं आए तब तक, और महाराज आही तो फिर सब झन तो कथा सुने बर बैठ जही, तब तक थोड़ा सा एकरो मन के बना लेथो। संगवारी हो, कमेंट करके बताहू आप मन कौन कौन से गांव के हरो, इसने पूजा करथो संगवारी हो, कमेंट करके बताहू। हमन तो हर साल इसने करथन। हमर घर के बाजू में ना जगह खाली, हमन गड्ढा खन लेथन, ओकर बाद वहीं पे स्थापना करके करथन संगवारी हो पूजा। मिट्टी के ना भगवान जी बना लेथन महादेव, और जो भी भौंरा बाटी जो भी बनाथे ना, ओला बना लेथन और फिर स्थापना करके पूजा करथन। तो संगवारी हो, महाराज जी आ गे हे कथा सुनाए बर, तो चलो संगवारी हो, कथा सुनथन और आप मन भी सुनो। हर कृष्ण मैया की जय, देवाधिदेव महादेव की। चावल फूले हाथ में। हाँ, बनाई। राजा हमेशा परेशान रहता था कि भाई तालाब में पानी क्यों नहीं है, पानी क्यों नहीं रहता करके। तो तालाब बनवाए, कुआं बनवाए, पानी नहीं रहता तो परेशान होना ही है। तो बहुत दुखी था राजा। एक बार राजा अपने राजमहल में अपने मंत्रियों के साथ विचार करते हुए बैठे हुए थे, तो एक आकाशवाणी हुई उस समय में। आकाशवाणी हुई कि भाई राजा, तुम अपने पुत्र का अगर बलि देते हो तो तुम्हारे राज्य में हर तालाब में, हर कुएं में पानी। कि अपनी काकी को परेशान न करना। और वो एक टुकनी में, एक मटकी में दूध गाय की, एक मटकी में दूध भैंस की, एक मटकी में दूध दही भैंस की, एक मटकी में गाय की दही, ऐसे रख लेती है और सब में निशान लगा देती है, कौन से भैंस की है, कौन से गाय की है। और वो फिर अपने मटकी उठा करके शहर में जाती है बेचने के लिए। उससे गलती हो जाती है कि जिसको भैंस के दूध देना है, उसको गाय के दूध दे देती है, और जहाँ गाय के दूध देना है, वहाँ भैंस के दूध दे दी जाती है। हर काम अपने पहले कर लेती। एक दिन ब्राह्मण हे भोले दस भुज अति सोहे, तीनों रूप निरखता, निरखता त्रिभुवन जगत। जगपालन करता। ओम हर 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 महादेव। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। नमः पार्वती पते हर हर महादेव। कहाँ सब? ये दे तो है। संगवारी हो, पूजा कंप्लीट होए के बाद ना, जो कपड़ा लेगे रथे ना संगवारी हो, पीला मिट्टी वाला, ओला भिगा के ना लइका मन ला पीठ ला मारथे संगवारी हो। पूजा पाठ होगे पूरा, त अब विसर्जन करे बर लेगबो, त ओकर लिए देखो संगवारी हो, ये सब ला ना साफ करत हन, मतलब इकट्ठा करत हन सब ला, विसर्जन करे बर लेगे बर। देखो आंटी मन उठात हे सब ला, अउ सब प्रसाद ला ना इकट्ठा करके सब झन ला बांटथन संगवारी हो। ओकर बाद फिर विसर्जन करे बर जाथन भगवान जी। देखो संगवारी हो, आंटी बोह ले हे भगवान जी ला, अउ एक झन आंटी ना कलश ला बोहे। तो फिर हमन अब जात हन तालाब में, यही पास में ही संगवारी हो तालाब ह, मतलब पैदल तो नहीं जा सकन, इतना पास नहीं है, ऑटो करके जाथन संगवारी हो। तो चलो आगे बने रहो व्लॉग में, अउ देखो आप मन ह। संगवारी हो, तभी हमन ह ना भगवान जी ला विसर्जन करे बर जात हन तालाब में। तो चलो बने रहो व्लॉग में। चलो यहाँ के तालाब ला दिखात हूँ आप मन ला। सब झन नहीं जात हन संगवारी हो, कुछ कुछ मन जात हन, हमन आसपास के मन ह। ठीक है, तो बने रहो। ये देखो संगवारी हो, हमन अतनी झन जात हन, दो ऑटो जात हन, अउ बाकी मन तो अपन अपन घर चल दिसे। तो जतना झन बचे रहे ना, ओतना झन हमन जात हन विसर्जन करे बर। ये देख सकथो संगवारी, ऑटो भी मिल गए। चलो अब ऑटो में बैठबो संगवारी हो, सब ला लेके। संगवारी हो, ऑटो में बैठ गए हन। देखो आंटी मन पीछे में बैठे हे, अउ मैं ह ना सामने में जो सीट खाली रहिस ना, ड्राइवर भैया के बाजू में बैठे हो। संगवारी हो, तालाब में पहुंच गए हन, देख सकथो आप मन ह। संगवारी हो, एदे विसर्जन करबो अब। संगवारी हो, विसर्जन कर डरेन भगवान जी के। फोटो खींचे के चक्कर में थोड़ा सा मिस होगे संगवारी हो, पूरा नी बना पाए वीडियो ला। अरे हो, यहीं पे ना देखो महादेव जी हे, ओकर ना पूजा करथन, जल चढ़ा देथन अउ प्रार्थना कर लेथन भगवान जी से, गलती होइस होही ओला क्षमा कर देबे करके। मंदिर में आ गए हम दर्शन करने। मैं घंटी बजाऊंगी। राधा कृष्ण मंदिर। घंटी बजाना। ऑटो वाली को। 300 रुपया दे, बाकी करा। घर में भी ना पूजा पाठ करके ना चिरई चुरगुन ला भी मतलब खाना दे के बैठ गए संगवारी हो खाए बर। संगवारी हो, अकेला एकर सेती खाथों काबर माँ रात में खाथे। त मैं खीर बनाथों संगवारी हो, आप मन भात बनाथो के खीर, कमेंट में। संगवारी हो, आज के मोर वीडियो बस अतनी तक हे। आप मन ला कैसे लागिस हे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, अउ ना शेयर कर दो, लाइक कर दो, अउ जे संगवारी मन नवा नवा सब्सक्राइब कर दो। त कमेंट करके बताया करो संगवारी हो, मोर वीडियो कैसे लगथे तेला। ठीक है, त चलो मिलथन अगला व्लॉग में संगवारी हो। बाय बाय, टाटा, जय जोहार।